अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। हमरा तो ये सखी बहना परस हनी दिन भइल सोना रात कटका चहनी। हमरा तो ये सखी बहना परस हनी दिन भइल सोना रात कटका चहनी। बहुत बाके महावीर टाटी फाड़ेला सखी भाता दबावे बाहर की होदवे मजा महादेव